नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। आद्यन्तरहिते देवी आदिशक्ति महेश्वरी योगज्ञे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तुते। स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातः महालक्ष्मी नमोऽस्तुते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगस्थिते जगन्मातः महालक्ष्मी नमोऽस्तुते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं यः पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं यः पठे नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकालं यः पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेन्नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। ओमस्य श्रीस्वर्णाकर्षणभैरवस्तोत्र महामन्त्रस्य ब्रह्म ऋषिः अनुष्ठुप् छन्दः श्रीस्वर्णाकर्षणभैरवो देवता ह्रीं बीजं क्लीं शक्तिः सक्कीलकं मम दारिद्र्यनाशार्थे पाठे विनियोगः ऋष्यादिन्यासः ब्रह्मर्षये नमः शिरसे अनुष्टुप् छन्दसे नमः मुखे स्वर्णाकर्षणभैरवाय नमः हृदि ह्रीं बीजाय नमः गुह्ये क्लीं शक्तये नमः पादयोः सक्कीलकाय नमः नाभौ विनियोगाय नमः सर्वाङ्गे ह्रां ह्रीं ह्रूं इति करषडङ्गन्यासः ध्यानम् पारिजातद्रुमकान्तारे स्थिते माणिक्यमण्डपे सिंहासनगतं वन्दे भैरवं स्वर्णदायकम् गाङ्गेयपात्रं डमरूं त्रिशूलं
राजामलवध्याय लोकेश्वराय स्वर्णाकर्षणभैरवाय मम दारिद्र्यविद्वेषणाय महाभैरवाय नमः श्रीं ह्रीं ऐं स्तोत्रम् नमस्तेस्तु भैरवाय ब्रह्मविष्णुशिवात्मने नमस्त्रैलोक्यवन्द्याय वरदाय परात्मने रत्नसिंहासनस्थाय दिव्याभरणशोभिने दिव्यमाल्यविभूषाय नमस्ते दिव्यमूर्तये नमस्तेऽनेकहस्ताय ह्यनेकशिरसे नमः नमस्तेऽनेकनेत्राय ह्यनेकविभवे नमः नमस्तेऽनेककण्ठाय ह्यनेकांशाय ते नमः नमोऽस्त्वनेकैश्वर्याय ह्यनेकदिव्यतेजसे अनेकायुधयुक्ताय ह्यनेकसुरसेविने अनेकगुणयुक्ताय महादेवाय ते नमः नमो दारिद्र्यकालाय महासम्पत्प्रदायिने श्रीभैरवी प्रयुक्ताय त्रिलोकेशाय ते नमः दिगम्बर नमस्तुभ्यं दिगीशाय नमो नमः नमोऽस्तु दैत्यकालाय पापकालाय ते नमः सर्वज्ञाय नमस्तुभ्यं नमस्ते दिव्यचक्षुषे अजिताय नमस्तुभ्यं जितामित्राय ते नमः नमस्ते रुद्रपुत्राय गणनाथाय ते नमः नमस्ते वीरवीराय महावीराय ते नमः नमोऽस्त्वनन्तवीर्याय महाघोराय ते नमः नमस्ते घोरघोराय विश्वघोराय ते नमः नमः उग्राय शान्ताय भक्तेभ्यः शान्तिदायिने गुरवे सर्वलोकानां नमः प्रणवरूपिणे नमस्ते वाग्भवाक्याय दीर्घकामाय ते नमः नमस्ते कामराजाय योषित्कामाय ते नमः दीर्घमायास्वरूपाय महामायापते नमः सृष्टिमायास्वरूपाय विसर्गाय संज्ञायिने रुद्रलोकेशपूज्याय ह्यापदुद्धारणाय च नमो जामलबद्धाय सुवर्णाकर्षणाय ते नमो नमो भैरवाय महादारिद्र्यनाशिने उन्मूलनकर्मठाय यलक्ष्म्या सर्वदा नमः नमो लोकत्रयेशाय स्वानन्दनिहिताय ते नमः श्रीबीजरूपाय सर्वकामप्रदायिने नमो महाभैरवाय श्रीरूपाय नमो नमः धनाध्यक्ष नमस्तुभ्यं शरण्याय नमो नमः नमः प्रसन्नरूपाय ह्यादिदेवाय ते नमः नमस्ते मन्त्ररूपाय नमस्ते रत्नरूपिणे नमस्ते स्वर्णरूपाय सुवर्णाय नमो नमः नमः सुवर्णवर्णाय महापुण्याय ते नमः नमः शुद्धाय बुद्धाय नमः
संसारतारिणे नमो देवाय गुह्याय प्रबलाय नमो नमः नमस्ते बलरूपाय परेशां बलनाशिने नमस्ते स्वर्गसंस्थाय नमो भूलोकवासिने नमः पातालवासाय निराधाराय ते नमः नमो नमः स्वतन्त्राय यनन्ताय नमो नमः द्विभुजाय नमस्तुभ्यं भुजत्रय सुशोभिने नमो णिमादिसिद्धाय स्वर्णहस्ताय ते नमः पूर्णचन्द्रप्रतीकास वदनाम्भोजशोभिने नमस्ते स्वर्णरूपाय स्वर्णालङ्कारशोभिने नमः स्वर्णाकर्षणाय स्वर्णाभाय च ते नमः नमस्ते स्वर्णकण्ठाय स्वर्णालङ्कारधारिणे स्वर्णसिंहासनस्थाय स्वर्णपादाय ते नमः नमः स्वर्णाभपाराय स्वर्णकाञ्ची सुशोभिने नमस्ते स्वर्णजङ्घाय भक्तकामदुघात्मने नमस्ते स्वर्णभक्तानां कल्पवृक्षस्वरूपिणे चिन्तामणिस्वरूपाय नमो ब्रह्मादिसेविने कल्पद्रुमाधः संस्थाय बहुस्वर्णप्रदायिने नमो हेमादिकर्षाय भैरवाय नमो नमः स्तवेनानेन सन्तुष्टो भवलोकेश भैरव पश्य मां करुणाविष्ट शरणागतवत्सल श्रीभैरव धनाध्यक्ष शरणं त्वां भजाम्यहं प्रसीद सकलान् कामान् प्रयच्छ मम सर्वदा इति रुद्रयामलतन्त्रे स्वर्णाकर्षणभैरवस्तोत्रम् ॐ देवावूचुः ॐ नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्मताम् रौद्रायै नमो नित्यायै गौर्यै धात्र्यै नमो नमः ज्योत्स्नायै चेन्दुरूपिण्यै सुखायै सततं नमः कल्याण्यै प्रणतां वृद्ध्यै सिद्ध्यै कूर्मो नमो नमः नैऋत्यै भूभृतां लक्ष्यै शर्वाण्यै ते नमो नमः दुर्गायै दुर्गपादायै सारायै सर्वकारिण्यै ख्यात्यै तथैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः अतिसौम्यातिरौद्रव्यै नतास्तस्यै नमो नमः नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै कृत्यै नमो नमः ॐ या देवी सर्वभूतेषु
विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ॐ या देवी सर्वभूतेषु चेतनेत्यभिधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु क्षान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण
संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। इन्द्रियाणामधिष्ठात्री भूतानां चाखिलेषु या नमस्तस्यै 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 नमो नमः। भूतेषु सततं तस्यै व्याप्यै देव्यै नमो नमः। नमस्तस्यै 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 नमो नमः। ॐ चितिरूपेण या कृत्स्ना मेतध्याप्यास्थिता जगत् नमस्तस्यै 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 नमो नमः। ॐ चितिरूपेण या कृत्स्ना मेतद्व्याप्यास्थिता जगत् नमस्तस्यै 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 नमो नमः। स्तुतासुरैः पूर्वमभीष्टसंश्रया तथा सुरेन्द्रेण दिनेषु सेविता करोतु सा नः शुभहेतुरीश्वरी शुभानि भद्राण्यभिहन्तु चापदः। या साम्प्रतं चोद्धतदैत्यतापितैरस्माभिरीशा च सुरैर्नमस्यते। या च स्मृता तत्क्षणमेव हन्ति नः सर्वापदो भक्तिविनम्रमूर्तिभिः। श्रीमार्कण्डेयपुराणं देवी सप्तशती పంచమాధ్యాయం. ఈ స్తోత్రమును నిత్యము పఠించినచో ఆపదలు పోయి సర్వ సుఖములు దేవీ దయకలుగునని పెద్దల మాట. శ్రీ ధనలక్ష్మీ
शङ्करं करुणाकरम्। श्रीदेव्युवाच ब्रूहि वल्लभ साधूना दरिद्राणां कुटुम्बिना दरिद्रदलनोपायमञ्जसैव धनप्रदम्। श्रीशिव उवाच पूजयन् पार्वती वाक्यमिदमाह महेश्वरः उचितं जगदम्बासि तव भूतानुकम्पया ससीतं सानुजं रामं साञ्जनेयं सहानुगं प्रणम्य परमानन्दं वक्ष्येऽहं स्तोत्रमुत्तमम्। धनदं श्रद्धधानानां सत्यसुलभकारकं योगक्षेमकरं सत्यं सत्यमेव वचो मम। पठन्तः पाठयन्तोऽपि ब्राह्मणैरास्तिकोत्तमैः धनलाभो भवेदासु नाशमेति दरिद्रता। भूभवांस भवां भूत्यै भक्तिकल्पलतां शुभां प्रार्थयेत्तां यथा कामं कामधेनुस्वरूपिणी। धनदे धनदे देवी दानशीले दयाकरे त्वं प्रसीद महेशानि युदर्थं प्रार्थयाम्यहम्। धरामरप्रिये पुण्ये धन्ये धनदपूजिते सुधनं धार्मिके देहि यजमानाय सत्वरम्। रम्ये रुद्रप्रिये रूपे रामरूपे रतिप्रिये शिखे सखमनोमूर्ते प्रसीद प्रणते मयि। आरक्तचरणाम्भोजे सिद्धिसर्वार्थदायिके दिव्याम्बरधरे दिव्ये दिव्यमाल्यानुशोभिते समस्तगुणसम्पन्ने सर्वलक्षणलक्षिते सरश्चन्द्रमुखे नीले नीलनीरजलोचने चञ्चरीकचमूचारु श्रीहारकुटिलालके मत्ते भगवते मातः कलकण्ठरवामृते। हासावलोकनैर्दिव्यै भक्तचिन्तापहारिके रूपलावण्यतारुण्य कारुण्यगुणभाजने क्वणत्कङ्कणमञ्जीरे लसल्लीलाकराम्बुजे रुद्रप्रकाशिते तत्त्वे धर्माधारे धरालये प्रयच्छ यजमानाय धनं धर्मैकसाधनं मातस्त्वं मे विलम्बेन दिशस्व जगदम्बिके। कृपया करुणागारे प्रार्थितं कुरु मे शुभे वसुधे वसुधारूपे वसुवासववन्दिते। धनदे यजमानाय वरदे वरदा भव ब्रह्मण्यै ब्राह्मणै पूज्ये पार्वती शिवशङ्करे। स्तोत्रं दरिद्रताव्याधि शमनं सुधनप्रदं श्रीकरे शङ्करे श्रीदे प्रसीद मयि किङ्करे। पार्वतीश प्रसादेन सुरेश किङ्करे
वर्षं धनलाभो भवेत् ध्रुवं धनदाय नमस्तुभ्यं निधे पद्माधिपाय च भवन्तु त्वत्प्रसादान्मे धनधान्यादिसम्पदः। इति श्रीधनलक्ष्मी स्तोत्रम्। श्रीमहालक्ष्मी स्तोत्रम् महेन्द्रकृतम्। महेन्द्र उवाच नमः कमलवासिन्यै नारायण्यै नमो नमः कृष्णप्रियायै सारायै पद्मायै च नमो नमः पद्मपत्रेक्षणायै च पद्मास्यायै नमो नमः पद्मासनायै पद्मिन्यै वैष्णव्यै च नमो नमः सर्वसम्पत्स्वरूपायै सर्वदात्रै नमो नमः सुखदायै मोक्षदायै सिद्धिदायै नमो नमः हरिभक्तिप्रदात्र्यै च हर्षदात्र्यै नमो नमः कृष्णवक्षस्थितायै च कृष्णेशायै नमो नमः कृष्णशोभास्वरूपायै रत्नाढ्यायै नमो नमः सम्पत्यधिष्ठातृदेव्यै महादेव्यै नमो नमः सस्याधिष्ठातृदेव्यै च सस्यलक्ष्म्यै नमो नमः नमो बुद्धिस्वरूपायै बुद्धिदायै नमो नमः वैकुण्ठे च महालक्ष्मीर्लक्ष्मी क्षीरोदसागरे स्वर्गलक्ष्मीरिन्द्रगेहे राजलक्ष्मीर्नृपालये गृहलक्ष्मीश्च गृहिणाङ्गेहे च गृहदेवता सुरभिः सागवां माता दक्षिणा यज्ञकामिनी अदितिर्देवमाता त्वं कमला कमलालये स्वाहा त्वं च हविर्दाने कव्यदाने स्वधा स्मृता त्वं हि विष्णुस्वरूपा च सर्वाधारा वसुन्धरा शुद्धसत्त्वस्वरूपा त्वं नारायणपरायणा क्रोधहिंसावर्जिता च वरदा च शुभानना परमार्थप्रदा त्वं च हरिदास्यप्रदा परा यया विना जगत्सर्वं भस्मीभूतमसारकं जीवन्मृतं च विश्वं च सवतुल्यं यया विना सर्वेषां च परा त्वं हि सर्वबान्धवरूपिणी यया विना न सम्भाष्यो बान्धवैर्बान्धवः सदा त्वया हीनो बन्धुहीनस्त्वया युक्तः स बान्धवः धर्मार्थकाममोक्षाणां त्वं च कारणरूपिणी स्तनन्धयानां त्वं माता शिशूनां शैशवे यथा तथा त्वं सर्वदा माता सर्वेषां सर्वविश्वतः त्यक्तस्तनो मातृहीनः स चेज्जीवति दैवतः त्वया हीनो जनः कोऽपि न जीवत्येव निश्चितम् सुप्रसन्नस्वरूपा त्वं मे प्रसन्ना भवाम्बिके वैरिग्रस्तं च विषयं देहि मह्यं सनातनी वयं यावत् त्वया हीना बन्धुहीनाश्च भिक्षुकाः सर्वसम्पद्विहीनाश्च तावदेव हरिप्रिये राज्यं देहि श्रियं देहि बलं देहि सुरेश्वरी कीर्तिं देहि धनं देहि पुत्रान् मह्यं च देहि वै कामं देहि मतिं देहि भोगान् देहि हरिप्रिये ज्ञानं देहि च धर्मं च सर्वसौभाग्यमीप्सितं सर्वाधिकारमेवं वै प्रभावां च प्रतापकम् जयं पराक्रमं युद्धे परमैश्वर्यमैव च इत्युक्त्वा तु महेन्द्रश्च सर्वैः सुरगणैः सह ननामसाश्रुनेत्रोऽयं मूर्ध्ना चैव पुनः पुनः
ब्रह्मा च शङ्करश्चैव शेषो धर्मश्च केशवः सर्वे चक्रुः परिहारं सुराध्ये च पुनः पुनः देवेभ्यश्च वरं दत्त्वा पुष्पमालां मनोहराम् केशवाय ददौ लक्ष्मीः सन्तुष्टासुरसंसदि ययुर्दैवाश्च सन्तुष्टा स्वं स्वं स्थानं च नारद देवे ययौ हरे क्रोडं हृष्टा क्षीरोदशायिनः ययतुस्त्वौ स्वस्वगृहं ब्रह्मेशानौ च नारद दत्त्वा सुभाषितं तौ च देवेभ्यः प्रीतिपूर्वकम् इदं स्तोत्रं महापुण्यं त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः कुबेरतुल्यः स भवेत् राजराजेश्वरो महान् सिद्धस्तोत्रं यदि पठेत् सोऽपि कल्पतरुर्नरः पञ्चलक्षजपेनैव स्तोत्रसिद्धिर्भवेत् नृणाम् सिद्धस्तोत्रं यदि पठेन्मासमेकं च संयतः महासुखी च राजेन्द्रो भविष्यति न संशयः इति श्रीब्रह्मवैवर्ते महापुराणे द्वितीये प्रकृतिखण्डे नारदनारायणसंवादे 39तमोऽध्याये महेन्द्रकृतश्री महालक्ष्मी स्तोत्रम्। देवराजसेव्यमान पावनाङ्घ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे। भानुकोटिभास्वरं भवभीतारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे। पाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे। मुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थिरं समस्तलोकविग्रहं निक्वणन्मनोज्ञहेमकिङ्किणीलसत्कटिं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णकेशपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे। रत्नपादुकप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं विराडतंष्ट्रमोक्षणं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे।
मजाण्डकोशसन्ततिं दृष्टिपातनष्टपापजालमुग्रनाशनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकां धरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे भूतसङ्घनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासिलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधकं विचित्रपुण्यवर्धनं कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधकं विचित्रपुण्यवर्धनम् शोकमोहलोभदैन्यकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाङ्घ्रिसन्निधिं ध्रुवम् काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे